फाइनल हो गया क्या? हाँ मंत्री जी, आपका टिकट फाइनल कर दे हे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, good, good, very, very good. या, या, हाँ, हाँ। कैसे विधायक? अंग्रेजी में काकर संग गोठियाथस यार, हैं? हट, हट। जहाँ अमीर आदमी देखनी कि चिपकना चालू जी, और हमन टूरी जात के, जो कम मोर ऊपर चिपकत हस। हाँ? वाह रे अमीर आदमी, का साले ला दारू पीना रहिसे, तो मितान, मितान करके चिपकत रहिसे। अउ आज हमन गरीब हो गए। हर कुकुर के दिन आथे रे। काली जुहर तोर, यानी कि खसवाहा कुकुर के दिन रहिसे। अउ आज मोर, यानी कि पवेलियन डॉग के दिन आहे आज। अबे, तोला ना। ए! देश के प्रधानमंत्री ऊपर हाथ उठाथस। प्रधानमंत्री? अबे, जब चाय बेचने वाला देश के प्रधानमंत्री बन सकत हे, तब चाय पीने वाला काबर नहीं बन सकत हे? ले मोर बाप, तैं बन जा, मोला जाए दे, काम हे। अबे सुन, एक खसवा कुकुर हे। कहबे? हाँ, कुछ नहीं, सुन ना। हाँ। अभी मोला विधायक के टिकट मिले हे। विधायक के? हाँ, तब मैं एक गांव के विधायक बन के आहूँ ना, हाँ। तब पूरा समस्या दूर कर दूँ। कौन समस्या दूर करबे? अरे, गांव के सबसे बड़े समस्या कौन हे? कमला के डौका। कमला के डौका? वो का समस्या हे बे? अरे, एक दिन कमला ल बोल परे। हाँ। ए कमला, डौका के बे हमला। ओकर बाद वो जो थुराई करी, जो थुराई करी, जो थुराई करी। हाड़ा गोड़ा ले टूटत ले यार। अबे, तो थुराई नहीं करही, तो का आरती उतारही? आन के भाई तोला डौका कही बे? तो तोर भाई कथे। का बोले बे? नहीं, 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 मजाक करत हूँ। मजाक करत हस? हाँ, हाँ। हाँ, बे, ठीक है। और सुन ना। हाँ। जैसे मैं हा जीत के आहूँ चुनाव? हाँ? हाँ। छत्तीसगढ़ के, माँ कसम कहत हूँ, इतना विकास करहूँ, इतना विकास करहूँ, इतना विकास करहूँ, छत्तीसगढ़ 38गढ़ बना दूँ। 38गढ़ बना देबे। तब ले नहीं रुकों। हाँ। ओकर आगे 38 ले 40, 40, 50, 50, 60गढ़ बना दूँ। हाँ, माँ कसम। अरे दादा, अउ का का करबे तैं? ए समाज के सबसे बड़े समस्या का हे? का हे? दारू। दारू? इहाँ के नौजवान मन दारू पी पी के मरत जात हे। हाँ। एला खतम करहूँ। हाँ भाई, ए बने काम करत हे। कैसे खतम करबे? रोज के दू बोतल लाहूँ अउ पी पी के उरकाहूँ। जब दारू चीनी रही त कहाँ पी? अरे, ठीक है, अउ का करबे? अउ सब कोई ला एक एक ठो रोजगार दूँ। रोजगार? सब ला देबे? सुन ना, अपन घर वाले ल दूँ। साले अपन घर वाला मन ला रोजगार देबे बे? अरे, सबसे पहले घर के समस्या दूर करूँ, तब तो समाज के करूँ। हाँ, तैं अतका कुछ करबे, ए बता लपरहा, तैं पढ़ा लिखा हस रे? फटत ले। हाँ, फटत ले? पेट के फटत ले पढ़े हूँ। ओह रे, पेट के फटत ले, ऐसे बोल ना। तो तोला अंग्रेजी आथे? हाँ, आथे, पूरा आथे। अच्छा, ले बोल के बता। A to Z। ये का अंग्रेजी है रे? अरे अंग्रेजी है। अरे यार, हाँ, A to Z ऊपर कोई होथे का? ठीक है। अच्छा, चल, तैं ना मोर एक ठी सवाल के जवाब दे। पूछ ले। ऐसे का चीज है जो कभी बंद नहीं होवय? विधायक भाषण। जैसे तो घर में जाबे, वो भाषण देथे, वो भाषण देथे, रुके के नामे नहीं ले। ए बात ला छोड़, एक अउ सवाल के जवाब दे। हाँ, बस। ऐसे का चीज है जेन कभू मरे नहीं? वो दादा बे, 205 साल हो गए, अभी तक नहीं मरे, मरहा गतर के। अरे। अब एला देख ला, लड़की देखे बर गे रिहिस, अउ वहाँ जाके का कहाथे, हमर बाबू हमर गांव के सबले बड़े आदमी है। अतना सुन के लड़की वाला मन एकर बिहाव करा दिस। अउ ओकर बाई ह जैसे घर में आई, तब पता चलिस हे एकर ददा के उम्र बतात हे। अबे, अउ अपन बता ना, काली दारू ला पी के नाली में पड़े रहिस हे। मैं गेंव तीर मा, कैसे भाई, कैसे पड़े हस नाली में? तो का कहिथे, एक झिन टूरी के लपड़ झपड़ मा भटक गया हूँ, थोकन हाथ दे दे, चिखला में सटक गया हूँ। वाह रे, वाह रे, वाह रे, ते अपन बारे में नहीं बतात हस, हैं? वो दिन अपन आइटम ला फोन करे कहाथे, हैं? नी लागे मोटर गाड़ी, नी लागे बाराती, तोला लेके भाग जाहूँ मैं आधा राती। तब ओकर आइटम वो दिन का कहाथे, हेलो रोगहा बेर्रा, सीधा सीधा बोल ना, मोर खर्चा नहीं उठा सकोगे क्या? ऐसे कंगाल आदमी है। अबे, ज्यादा बात मत कर, जमीन में छी छी करे वाले आदमी। ओ बे, हम तो गरीब आदमी हन बे, लोटा धर के जमीन में करथन। तुमन तो लखपति हो, उठा उठा के आसमान कोती करथो, तो फट फट तोर मुंह गिरत होही। छी, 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 छी। अतका गंदा बात ये सुने के पहली मोर कान काबर नहीं फट गए यार? का फट जी? कान बोले हों रे, अंते तंते सुनथस। अच्छा सुन बे नेता, हैं? तैं बता, ये मैं सुने हों कि भूपेश दाऊ हर किसान मन के कर्जा माफ करत हे। हाँ, वो करत हे। करत हे ना? हाँ। ले न भाई, मोरो कर्जा माफ करवा दे। वो वर्मा होटल में ना मोर 200 रुपया कर्जा हे यार। वाह रे साले, तो दाई की मिर्ची। तैं ओहा, ये सब करे बर भी सीएम बने हे, वो बपरा। या, तो हम तो कहूँ भी माफ करवा देथन। काली ना मोर पास कस्टमर केयर वाली फोन आय रहिस हे। हाँ, वो मोर से पूछिस, "हम आपकी का सहायता कर सकते हैं?" तो मैं कहेंव, "मोर ऊपर 20,000 रुपया कर्जा हे, ओला दे देतेस तो बन जतिस।" त ओ का कहिस हे? का कहिस हे बताओं? हाँ? ये तो गे, रेंग दिस। फेर तुमन हमन के मस्ती अगली बार फेर देखना हे, ये लाल बटन नीचे मा, ओला मसकाओ अउ सब्सक्राइब कराओ। अउ लास्ट में घंटा। टन टन, टन टन, टनाटन, टनाटन। मैं छेरी के चरइया, मैं भैंसा के दलाल। मैं छेरी के चरइया, मैं भैंसा के दलाल। मैं बेंदरा के नचइया, मैं रायपुर के रहवइया। ये दई, ये दई, हाय। मोर नाम हे जुगाड़ू, मोर नाम हे जुगाड़ू, मोर नाम हे जुगाड़ू, मोर नाम हे जुगाड़ू। मैं छेरी के चरइया, मैं भैंसा के दलाल। मैं छेरी के चरइया, मैं भैंसा के दलाल। मैं बेंदरा के नचइया, मैं रायपुर के रहवइया। हाय, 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 हाय। काला पूरा गांव जानत हे? के वो सरपंचिन के बड़े टूरा के सकल हा तोर से मिलथे कहिके। वो तो भगवान के देन हे। आज तो तोला पटाए बिना नहीं छोड़ों, हाँ। अरे लाल बंगाला कस गाल गोरी, तोर हिरनी बरोबर चाल। आँखी मार मोला तैं हा पगला बनाए, गजब सुघर तैं माल। अबे कोतवाल! कौन बे बोला रे? साले इतने बड़े छत्तीसगढ़ के कोटवार को बे बोलता है? सामने आ, तेरे मांदर ढोलक तबला। अब का होगे रे? ओकर तो चुंदी अउ फूल बस दिखथे। ओकर मुंह नइ हे, कइसे ल मांगे होते। गोला बरोबर तोर आँखी दिखे, अउ मंजीरा बरोबर तोर मुंह। अउ? चुपचाप खड़े रह, नइ त हुदर दूं। जा जा रे झुमरू, ए मोर कुंदरू, पगला दीवाना ला, नहीं दो, नहीं दो मैं चुम्मा। आज तो तोला नंगा करके मारूंगा। ते का मारबे रे साले, मैं ऐसा तेरे को जांग में चपकूंगा साला, तो चिंव चांव नहीं करेगा रे। कइसे सुक्खा सुक्खा जाबे का? ये है। तोर बिना अब संगी मैं हर जिए नहीं सकों। बिन कहे अब तोला मैं हर रह नहीं सकों। एक बात याद रखबे, एक ठन बहिनी हे हमर, ओला कुछ होना नहीं चाहिए। मैं काकर साथ ठीक करेंव जो तोर साथ करहूँ? बोलेंव ना, हाथ झन लगा। कुचरो साला बेटा ला। ये मन ला सबक सिखाना बहुत जरूरी रहिस हे। फेर ये दाऊ हा एक नंबर के कमीना आदमी हे सारे। अरे, वो सरपंचिन के बड़े टूरा हे ना, तेहा दूसरा बाई ले आने हे। हाँ, त तहूँ ले आ ना दूसर। अरे लंगोड़ी, कब ले मोर पति तोर पति होगे रे? हैं? सब तोर कारण हे। सब तोर कारण हरे रे, टेम्पो कतर के। हाँ, कहाँ के बुलडोजर कतर के। अरे फटफटी फटफट फटफट करत हाँ, टरक टरक। अरे चुप हो! तुँहर टायर ह फूट जाही। आधा रात के तोर मया पलपलावत हे। सुत चुपचाप। सुन तो, सुन ना, ललनऊ आय। सुत ना। अउ जुबान लड़ाथे किसबिन हा। हो दे, किसबिन कहाथे, किसबिन। किसबिन के मतलब समझथस का होथे? हाँ, जानथों। का होथे? किसबिन के मतलब जेला जिंदगी भर किस नी मिले, वो जिंदगी भर बिना किस के रथे, तेला किसबिन कथे। सउत सउत के झगरा मा दुखी हवय परिवार, समझा समझा के होगे हे पति के बंटाधार। मैं कुत्ता, मैं कमीना, मैं गोल्लर, मैं भैंसा, जो इसने डौकी पाए हों।